ଲଲାଟପଟଳେ ବକ୍ଷସ୍ଥଳେ କୌସ୍ତୁଭଂ ନାସାଗ୍ରେ ବରମୌକ୍ତିକଂ ବେଣୁକରେ କଙ୍କଣଂ ସର୍ବାଙ୍ଗେ ହରିଚନ୍ଦନଂ ସୁଲଲିତଂ କଣ୍ଠେ ମୁକ୍ତାବଳୀ ଗୋପସ୍ତ୍ରୀ ପରିବେଷ୍ଟିତ ବିଜୟ ଶ୍ରୀ ଗୋପାଳ ଚୂଡ଼ାମଣି ପୁଲେନ୍ଦୀବର କାନ୍ତି ମିନ୍ଦୁ ବଦନଂ ବହାରବତୋ ସପ୍ରିୟଂ ଶ୍ରୀବସ୍ତାଙ୍କ ମୁଦାର କୌସ୍ତୁଭଧରଂ पीतांबर सुंदरं हरि ओम मधुसूदन कृष्णेति वासुदेव दनादन तत्वारि तव नामानि महाविपदनाशन हरि ओम शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगमं लक्ष्मीकान्तं कमलनयनं जोगिर्भि ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरुचिरुहेक्षणं स्वहारवक्षः स्थूलकौस्तुभहाव्यं नमामि विष्णु शिरसा चतुर्भुजं मणिमा हरि हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल शुभे पहुड़िबा हुआ हे मणिमा सुखे पहुड़िबा हुआ हरि हरि बोल हरि हरि बोल हरि हरि बोल मणिमा दया कर दीन बंधु।